खींचण लाग रही है। के करण लाग रही? मरा ठाके। ना, के सोची तन्नै? हैं? के आराम तै सुख शांति तै रहूंगी इस घर में? संतोष कह दिया मन्नै, संतोष। नू बता, के सोची तेरे बाप नै? हैं? भी मन्नै नू कह दी, 1 रुपया ना रहण, मैं यो रिश्ता ले ल्यूंगी। उसने तो बस नू सोच्या कि मैं ना देणा। पर उसनै नू ना बेरा था, ये बात तो कहण में आया करै है। उसनै अपणे आप तै ना दिखी के? नू बता दे ना मन्नै। माँ, इसमें मेरी क्या गलती है? ना, गलती तो मेरी सै। 36 रिश्ते आवैं थे मेरे बेटे खातर, 36। पर ये ना बिचौले की इसी तिसी हो रही है सारी किमे। नू बोल्या, एक छोरी सै, किमे किल्लड़े भी आवैं हैं। मन्नै नू सोची, कोई बात ना ले, सुथरी छोरी सै, अपणा आप तै उसका बाप दे देगा किमे। पर ना, भूखे नंगे घरां की खाली हाथ आगी। के जवाब दूं मैं लोगां नै? लुगाइयां आवैं सैं, पूछैं मेरे तै, के दिया बहू नै? के कहूं भाई मैं? पर माँ, मेरे बाप के तो मैं ही धन थी, अर वो थारे तै दे दिया, तो इब और दौलत कित तै लेके आवैगा वो? उसका ब्योंत तो देख ल्यो तम। देख, किसे मगरमच्छ आळे आंसू बहाण लाग रही है। इनका मेरे पे कोई असर ना होवै। ए टांगें तो टूट रही है। किल्ले चार आवैं सैं, चार तेरे बाप के। उनका के करेगा? छाती पे लेके मरेगा के? बेच देंदा उननै। अरे मन्नै नू बता, नू भी तो मरे पाछे सारे तेरे बंडे आणे हैं। जिंदे जी उननै बेच देंदा, किमे 2 रुपये आ जांदे, किमे दे देंदा तेरे ताईं, किमे मुंह दिखाण जोगी हो जांदी तू। माँ, तन्नै जितनी भी सुणाणी है मेरे तै, घर के भीतर सुणा, हाथ जोड़ूं तेरे आगे। हाथ जोड़, पग पकड़, मेरे पे कोई असर ना होवै। आई समझ में तेरे? तेरे तै बता दी है, उरे तै चली जा मेरी आंख्यां तै दूर। नहीं तो तू जाणै है ना फेर मन्नै, जे इसमें भीतर बड़गी ना घर में, तो वो हाल करूंगी, खा ना कुत्ता खीर। नू भी ना बेरा लागेगा कि निशा नाम की भी कोई थी। तेरा बाप टोंदा रह जाएगा, पर उसनै बास भी नहीं आवैगी। कड़ै सिर कड़ै ना। माँ, मैं इब कित जाऊंगी? अर इस घर के अलावा उड़ै मैं के करण तै जाऊंगी, तम नू बता द्यो ना। मेरा तो यो ही ठिकाणा है। इस बात का ना मन्नै ठेका ना उठा राख्या कि भूखे नंगे नै अपणे घरां बिठाऊं। भिखारण किते की, कुआ जोहड़ देख ले, मर जा, पर मेरा पेंडा छोड़ दे, निकल जा उरे तै। माँ, मैं किते कोनी जाऊं। तन्नै जितनी कहणी मेरे तै भीतर चाल के कह ले। तन्नै ना 100 बारी कह ली, भीतर ले कह ले, भीतर कह ले, क्यों कह ल्यूं? इन्नै तो बेरा लागै कि ये भूखे नंगे घरां की किमे ना लेके आई, नू ही आगी नू हाथ फैला के। माँ, गरीब है तो के हो गया, इज्जत तो म्हारै भी सै। इज्जत? थारे बरग्यां की इज्जत ना मेरे नू ठोकर में रुळै है। आई समझ में तन्नै? अर जो तू चाहवै है इस घर में रहणा, तो अपणे बाप नै कह, वो चार किल्ले बेचेगा और जो कुछ भी ना दिया है ना तेरे तै सामान, वो सारा किमे सामान दे। जिबे इस घर में कोई जगह है, नहीं तो भीतर बड़ ना जाइए। नू ना देख मेरे कानी, जाणै है ना, सासू के होवै है, दो सुथरी ढाळ बता दूंगी तन्नै। मर अड़ै तै। बता दी है ना, किते भी जा। पर माँ, माँ। माँ, माँ, दरवाजा खोल दे, मैं कित जाऊंगी? माँ, माँ। माँ, खोल दे दरवाजा, मैं कित जाऊंगी? मन्नै तो क्याहें का बेरा भी कोनी। अरे, अपणे घरां जाऊंगी तो उनकी भी बेइज्जती होगी अर थारी भी। गली में आते जाते आदमी भी देखैं, ये भी के सोच रहे होंगे कि या बहू बाहर क्यों बैठी है। कोई तो दरवाजा खुलवा दो, मैं अपणे भीतर चली जाऊं। निशा, बेटा, तू आड़ै न्यू क्यूकर, के बात है? बाबू, मेरी माँ नै बाहर काढ दी अर दरवाजा बंद कर दिया भीतर तै, खोलती कोनी। घणी देर हो ली। बाहर काढ दी? के बात है? सुणै है के? के बात, क्या सुणी हुई थी? थारा बेटा गया बाबू, अर उसके जाते के साथ माँ नै मार पीट के नै मैं बाहर काढ दी। मार पीट के बाहर काढ दी? यो के मतलब है? सुणै है? बता, बारणै आगै बहू बैठी है, अर आप भीतर बड़ी बैठी है। सुणदा कोनी के? बेरी कोन्या, सारा सुणै है। के कर राख्या तन्नै यो? बारणै आगै बहू बैठी, आंदे जांदे देखण लाग रे। फेर देखण दे, इसने कर्म इसे कर रखे हैं, देखेंगे लोग बाहर जांदे जांदे इसने। कर्म ने किसा के कर दिया? चल बेटा भीतर। कोनी जाइए भीतर, बता दिए थारे ताईं। क्यां तै कोनी जा, बावली बात है। तमने सारी बातां का बेरा है, किसने मैं भीतर क्यों ना जाण दूं? नू बताओ, इसके बाप ने ब्याह था के नू ही टोर दी, किमे फर्ज ना था के उसका? फेर भी यार फॉर्च्यूनर ले ली। इब तो घरां बड़न दे, पाछे बात करांगे, कोई बात। क्यों? पाछे तो पाछे ही होगी बात, बात तो इब होवेगी। ये अपणे बाप धोरे जाएगी और उससे जो कुछ भी मन्ने कही है ना, वो बात सारी मनवावेगी, फेर बड़ेगी उरे। तन्ने बेरा है, मेरा बेटा है ना, सरकारी नौकरी लाग रहा है, सरकारी नौकरी। अरे भागां आली हो वा छोरी, जिसका बटेऊ सरकारी नौकरी लाग रहा हो, तन्ने बेरा इस बात का? अरे फिर तो निरभाग क्यों बनन लाग रही है? छोरा सरकारी नौकरी, अच्छी बात सै। फिर बहू ने घर तै काढ़ी है तो तू के कर देगी? क्यों? घणी मेर ना आवे इसकी, हैं? तो तम भी अपना चाहो के बुढ़ापे में अपना ढूंढ उजाड़ ल्यो। मेर तो आवे ही सै, बालक सै। फिर बालक सै तो सिर पे बिठा लियो इसने। माँ, मैं इब कित जाऊंगी? अर तुम कहोगे तो मैं बात कर लूंगी अपने बापू ते, पर नू घर ते तो ना काढो। जान दे बेटा। बात करेगी ना अपने बाप ते, अर जो मन्ने कही है, वो सारी बात होनी चाहिए पूरी। हाँ तो हथेली पे सरसम मरी कोनी हो, आगे जान दे बेटा, चल बेटा, चल। न्यू ना देखे इसके, खामखा गाल में तमाशा बना रख्या, दो आदमी देख आड़े। लीड लगा रही के कानां में? लीड क्यां खातर लगा रही? तो किस तै बतलाण लग रही? किम्मे ना, वो मेरी माँ का फोन आ गया। फिर? फिर के, इब नू कह है, 2 दिन खातर फिर आ जा। वो घर खिंडा पड़्या है ब्याह में तै, तो इब संगवा दे, इसने झाड़ा पूंजी करवा द्यां। इब रोज चली जाऊं के? तो तेरी माँ की क्या आँख फूट रही थी? काल ले फिर जरूरी है किराया लगाणा? नू तो सै कोनी ले भाई, दो डंग पे ब्याह राखी है, 100 किलोमीटर तो ऊपर जा आवे है, 200-250 रुपये लाग गए हैं। मैं कहूँ थी, अगले 2 दिन और रुक जाऊंगी। कहना बेटी, तन्ने घणे दिन हो गए, कोई बात ना, वा बहू भी तो चली गई थी ना, अब फेर आ जाइए तू, एक बार बालकां ने संभाल आ। बालकां के तन्ने के करना है, सारा माँ करे है। अरे इब भी माँ कर लेगी, रह अंदर तू। तो फिर इब चली जाऊंगी तो क्या दिक्कत होगी? अरे तो इब चली जाइए, मैं तो यही कहूँ ना, टेम में खराब होया, इतने तू आड़ै आई है, इतने उड़े रह जांदी रे, घरे संभाल लेंदी रे, और तन्ने बेरा है, थारे घर ने कौन करणिया है? बुआ और भी ना गई थी, उनका आगे लाग जावां के? तेरी बुआ और तो बढ़िया तरियां चली जागी, जब तो घर संगवाया जागा ना। चूल्हा में देनी, तेरी बुआ और तो तेरे तो फोन ना करे तेरी माँ, हैं? उनका बालक छिलकाली हो रही है, बहू आ रही, 2-4 दिन डट के हम काम नहीं करवा सके थी? लुगाइयां पर काम करवाओगी मेरी माँ। कित्ते बुड्ढी लुगाई ना है, वह भी इतनी इतनी हाथां में मेहंदी लगाण लाग रही, गिरका के। मन्ने बेरा है सारा, मैं उन्ने कान देखूं था। ठीक है, कती नू चमक चांदनी की ढाल हांडे थी। फिर ब्याह में तो नू ही हांडेंगी, अगलियां के भतीजा का ब्याह था और एक ही भतीजा है। अर तेरी वा बुआ सुमन, वा तो के नाम लग गए ना थी, जणू बुआ है, हैं? कती नू एक बात जवान पड़ी फिर मेरी बुआ। जवान तो पड़ी है, बाकी नेचर की बहुत अच्छी है। फिर यो तो सही, सारी अच्छी है बुआ तो मेरी। हाँ। कहवै थी बेचारी वा रुक जा, फिर उनके बालक भी तो स्कूल में जावे हैं और पेपर का टाइम आ रहा है, तो कोई सी ना रुकी फिर इब। चल सही सै, मैं तो मजाक करूँ हूँ, तू नू करिए भागवान, चली जाइए। अरे इब टेम है तो इब चली जा। ना, आज तो कोनी, फिर तड़के ही जाऊंगी, मैंने कह दी, मखा पूछ के ना, नाटैं तो कोना, फिर मखा तड़के ही आऊंगी। तेरा आड़े का भी वहम रही जा ने, जणू कदे गिड्डी घटा दिया हम, इन गिन के चली जाइए। रुपया की जरूरत ना। मन्ने अपना परिवार चाहिए है, रुपया की जरूरत कोना मन्ने। हाँ, देखे तू मेरे कानी आडी आडी जब रुपये उड़ाऊं था मैं। अरे साला का ब्याह था और ईब ना उड़ाऊंगा तो फिर कद उड़ाऊंगा? मन्ने तो किम्मे ना कही। चल। अपना ही तो सारी पूरी कर ली तने। ठीक सै। सारी कसर पूरी। अरे एक बात सै, मेरे गुट्ठी घाली थी, वा तने कढ़वा ली। अपना वाली चैन तू पहरी हांडे है। मन्ने खोट कर रखा किम्मे? खो देगा किते। खो दूंगा। ब्याह शादी में जाना हो ना, जब पहर जाए, सारी हाण थोड़ी पहर, अगर काढ दूंगी इसने ना सुहाना। ठीक हो गया, तू बुला ली। अरे कल ऊं ना आइए, कदे झोला ठा के ऊं आ जा तू भी। क्यों? हैं? मर थोड़ी रहा हूँ मैं, लेण आऊंगा। अरे साले आ रही सै, और उसका हाथ की रोटी खाऊंगा। और के? रोटी सब्जी तो बहुत स्वाद बनावे है। स्वाद बनावे है। कितनी पटाखा सी, छोरे तै भी सुथरी आई है। तो जब्बे तो कहूँ मैं, मैं आऊंगा, तेरी करकरी रोटी खांदे कई दिन हो गए मन्ने, जी कोनी करता। हाँ, ठीक सै, उसका हाथ की खा लिए तो जा। चल, आ जा तू। लत्ते तार ले, लत्ते तारूं थी किधर। आज तो घणी थकावट हो गई मेरे। आ गए? हाँ। क्या हो गया? उदास क्यां तै हो रही है? किम्मे ना, वो आज माँ ने घर तै बाहर काढ दी मैं। घर ने बैठी रहे, घर तै बाहर कित काढ दी? वो तो बाबू ने कही जब भीतर आई हूँ, नहीं तो माँ ने तो मार पीट के ने अर घर तै बाहर काढ के दरवाजा बंद कर दिया। किमे खोट करया होगा, किमे गलती करी होगी। मन्ने कोई गलती ना करी, ना कोई खोट करया। तो फिर के बात हुई है, बताओगी किमे पूरी बात? माँ नू कहवै थी अक अपणे घर ने चली जा, अर जो थारे चार किल्ले हैं, उनमें तै एक किल्ला म्हारे नाम करवा दे। या बात कही माँ ने? देख लिए, जो झूठ पाई तो मैं बूझूं भी कार फिर। मन्ने चाहे जी तै मार द्यो, मैं झूठ क्यों बोलूंगी? मन्ने मेरा परिवार ना दिखता के? फिर तू स्यामी बोली माँ के? मन्ने कुछ ना कही। अर माँ ने तो गिट्टी भी पकड़ ली थी मेरी, वो भी भरी गाल के मैं। खूब लोगां ती तमाशा दिखाया होगा, खूब हांसे होंगे लोग। 1 घंटे ती तो बाहर दरवाजे आगे बैठी रही। जब तेरे तै नू कह रखी है, माँ किमे कहवै है, किमे बोलै है, तो चुप चाली होगी, सुण लिया करे, उल्टे जवाब ना दिया करे, लेकिन तू ये बात मानण कोनी लाग रही। मैं तेरी माँ के आगे एक शब्द भी कोनी बोली। अर कुछ गलती करी होती तो मैं सुण लेती, मैं मान लेती कि मन्ने गलती करी है, पर बिना ही गलती तेरी माँ के तो नू हो रहा है। मेरे बाप ने किमे धन ना दे राख्या, धन लेका। अरे तो तन्ने बेरा ना, पुराणे आदमियां का दिमाग यार किस ढाल का होया करदा। अरे या चीज मन्ने तेरे तै पहले ही बताई थी, माँ, मेरी माँ का सुभाव ना इसा है, वा थप्पड़ भी मार देगी जद तन्ने किमे उल्टी हरकत करी तो। मन्ने उस चीज तै कोई भी प्रॉब्लम कोनी। माँ मार दे, एक नहीं चार बार मार ले, पर कम तै कम मेरा खोट तो बतावै। अर रुपया की मांग, दहेज की मांग मैं कित तै पूरी करूंगी? यार, क्यां में रुपया चाहिए, मैं दे दूंगा रुपये। रुपया की कमी है कोनी यार, ना किमे रुपया की बात है। तू नू कह दे, नू कह माँ, मैं शाम ने रुपया दे दूंगी, मैं आया पाछे तेरे तै दे दूं, पकड़ा दे रिया ले, हो जा महाराज जी। थारी नौकरी का तो घमंड है माँ के, अक मेरा बेटा सरकारी नौकर लाग रहा है। माँ का घमंड पड़ा रहोगा, मेरा तो कोनी, अक मेरा भी घमंड सै। तो इस मारे तो मैं आपकी बाट देखण लाग रही थी, आओगे तो बात करूंगी, और आप मन्ने सुणाण लाग रहे उल्टी। तो सुण मेरी बात, मैं किमे कोन सुणाऊं, और मैं माँ तै आपे बात कर लूंगा जाके, मैं समझाऊंगा, ठीक सै? कर लियो बात, ज्यूकर तमने ठीक लागे। पर मेरे बाप का इतना ब्योंत ना है। जब तो तमने भी या बात कही थी, अक एक नारियल और 1 रुपये में छोरी ले जांगे। तो मन्ने उस टाइम भी या बात कही थी, मैं आज भी या बात कहूँ। मन्ने कोन धन चाहिए, मन्ने इज्जत चाहिए, मन्ने घर का काम चाहिए है। या चीज तो माँ ने समझाओ ना फिर। हाँ, तो मैं समझा दूँ। और सुणे, रोण की जरूरत ना है। जा चा बणा ल्या थोड़ी, मैं बात करूँ माँ तै। माँ। या उम्मीद तो ना थी मन्ने तेरे तै। के हो गया, किमे बात भी बताओगा? क्यां तै लोगां तमाशा दिखाया है, क्यों गाल में लड़े हो और क्यों तन्ने उसके ऊपर हाथ ठाया है? ओहो, मन्ने तो ये बेरा लग गया कि मेरे बेटे के जबान भी लाग रही सै। क्यों, लाल लत्ते आली आगी ना तेरे गेल ना? माँ, बात जबान की लाल लत्ते आली की कोनी। नू बता दे बस, कड़े के बात हुई और क्यों थारी बिगड़ी है मन्ने? फिर उसने बात भी बताई होगी, मेरे तै के पूछण लाग रहा है, जिब तू उसकी सुण के मेरे धोरै आया है। पाछे मैं उस आली बताऊंगा, फिर नू कहेगी इसा किमे होया ए कोनी, हैं? रोज की कलेश करना, रोज की च्या च्या करनी, घर में अच्छी बात है क्या? एक तो ना आवाज ने नीची करके बात कर, माँ सूं तेरी, आई समझ में भाभी ना लागती जो इतनी ऊंची ऊंची आवाज में बात करेगा मेरे गेली। हाँ, कह्या मन्ने उससे, बता के करेगा मेरा? जे वा किमे ना लेके आई, भूखे घरां की आगी वा उरे, सुणाऊं भी ना के? माँ, अपन किस चीज की जरूरत है? अरे के करेगी तू इतने धन का? अरे मेरी बढ़िया सैलरी रही, बढ़िया भगवान ने मेरी सुण ली, दाऊ नौकरी लाग रहा, के करेगी धन का, नू तो बता दे। अच्छा, भगवान का दिया सब किमे है, किसी चीज की कोई कमी ना है, पर वा ना लेके आई ना, तेरा के सै? तू तो अपना बाबूजी बन के सवेरे निकले है घर तै, गाल में निकलूं हूं ना, और चार लुगाई आवें हैं धोरे, तो 100 सवाल पूछे हैं। और तन्ने बेरा है, जितने भी गाल में छोरे ब्याहे गए हैं ना, उनके सारे के बहुआं, मेरा भी सूट आ रहा है, मैं कह दे उन्हें जाके। बस इतनी सी बात थी माँ, इसे बात के ऊपर रामायण बना के धर राखी थी। ए माँ, तन्ने मेरे ते एक बार कही तो, मेरा मुंह तो फूका, मैं ल्या दूं, बाजार में चाल पड़ां दोनों माँ बेटा। अरे तन्ने जो भी उनते देना था, जिसे भी सूट देने थे, उसे लिया। और बता। क्यों, सूटां की कमी सै? संदूक भरी पड़ी है, कोई कमी कोन्या। पर बात तो वा ना लेके आई, वा सै ना। अर के कह सै तू, नौकरी लाग रहा हूँ, 80,000 रुपये लेऊं सूं। कुकर लिया है तन्ने बेरा भी सै, हैं? कुकर लग गया है नौकरी। माँ। उस बात का ना बेरा तन्ने, भूल गया तू? मन्ने सब कुछ बेरा है, मन्ने एक एक बात बेरा है। तन्ने घणी ए मेहनत करी मेरे नौकरी लगाण खातर, जगह जगह जा जाके किते कासण धोए, किते दिहाड़ी मजदूरी करी, वे चीज मैं सारी मानूं, पर नू तो बता दे, ईब क्यों बखेड़ा करण लाग रहे हो? मैं तो दाव करूंगी, बता दी ना, मन्ने जो बात उससे कही है, जब वा बात पूरी कर देगी तो रह लेगी इस घर में, नहीं तो इस घर में उसकी कोई जगह ना है। अर तू क्यों उदास होण लाग रहा है, मन्ने नू बता दे ना, इस बार की तेरे खातर नू 36 खड़ी कर दूंगी, लाइन लग गया है तेरे खातर छोरियां की। माँ, ब्याह गुड्डा गुडिया का खेल ना होया करे, लेर तीसरे दिन फेरे कर दो, ठीक है? बस कुलदीप, बहुत हो ली है तेरी, अरे बहुत सुन ली मैंने तेरी। आई समझ में ना? अपना काम तै मतलब राख, अपनी ड्यूटी करण लाग रहा है, ड्यूटी कर। घर में के होण लाग रहा है, के नहीं, बहू तै किस ढाल राखणी है, वो मन्ने बेरा है, तन्ने ना बेरा। जे नुए रह गई ना माँ, तो एक दिन ना मैं रहूंगा और ना मेरी ड्यूटी, पाछे उरे रो लियो बैठ के ने। बस यही बात है और किम्मे ना। अरे उसने कान भरे हैं ना तेरे, उसके कहण पे बोला है, उसने तो मैं देखूंगी। तो माँ वा मेरे आगे बतावै भी नहीं के इबे? परे नै हो ले। नू कोनी, राड़ ने जितनी कम करे उतनी कम हो जा। माँ, इब मेरे तै नू बता दे तावली तावली, के के काम करणा है, कौन सा काम तेरा बाकी रह रहा है? मैं 2 दिन खातर आई हूँ सिर्फ। तो मेरे कानी के देखण लाग री, छोरी ठीक है, इसके भी तो काम सै। फिर काम सै तो आई सै कि मैं चाय पाणी पी, बैठ आराम कर, आंदे ही नू बोली, काम बता दे, बता। चाय पाणी भी पी ली, मेरी भाभी ने चाय पाणी भी प्या दी, रोटी भी खुआ दी, सारे काम कर दिए। बहू पटाखा सी आ रही है, वा भी कमे रही। हाँ, वा तो ठीक कहण लाग रही है। एक काम की तन्ने बेरा ही सै, ये ब्याह आला घर था, तेरी बुआ और सारी जांदी रही। अर किसके घर में मिठाई पहुंचाणी है, किमे देणा लेणा सै, अकेली तो ना बणदा, वो तू करवा दे। इसकी तो ये बात है बेटी। देख ले बाबू, और मैं नू कहूँ थी, एक दो दिन और रुक जाऊंगी, पर ना, मेरी माँ मानी नहीं। कहना बेटी, ईब तू चली जा, तू अपने बैग बुग धर आ, फिर आ जाइए बीच में जानी, यो एक काम है मन्ने, मेरा तो घर परिवार सै कोनी, सासू है मेरे। ए लाडो। सासू सै तो मुंह में घालेगी, काम वा ना कर सकती, हट्टी कट्टी पड़ी सै वा। अरे डट जा एक बार, मुंह में घालण आली तू। आ बेटा, न्यू बता, तेरे सासू ससुर, आ बटेऊ सारे ठीक ठाक सैं? सारे ठीक ठाक हैं बाबू, कति मौज में हैं। लेकिन राम रूम बरस्या? ना, उनने तो बारिश कोना। अरे तो बारिश ना आवे ना तो ये ठीक है बाबू, ये फसल कटण लाग रही लोगां की, नुकसान ही करेगा। या बात तो ठीक है बेटी, आड़े तो काकड़े गेरी है। हाँ, एक बात बता माँ, सेवा पाणी सही हो रही है, बहू काम कुम कर ले ना बढ़िया? मेरे कानी के देखै, बता दे इनको, बहू भली सै। हाँ, तो वा तो कहण लाग रही थी, पहला ही बोल पड़ा है। बेटा, बहू की तो बस पूछे ही ना, सेवा पाणी में तो कोई कमी ना छोड़ती। सवेरे तन्ने बेरा है, उठूं कोन्या, उसते पहला तो चाय बना के ले आवै है बेड पे ही। नहीं यार, मन्ने तो नू लागे है, गंगा में जो बोर राखे थे मन्ने, इसने तो इसी बहू आई है। पर बेटा नू सै, डट जा, मन्ने बात करण दे ना पहला। मन्ने तो नू लागे है, बस एक आधी कदे कदे गलती कर दिया है, और मन्ने भी छो आ जा है, थोड़ी धमका दूं, फिर मन्ने पछतावा भी हुआ इस बात का, मन्ने बेचारी धमका दी। बेचारी नई नई आई इस घर में, कोई बालक नया घर में जावै ना, जब नू होए जावै, उसने थोड़ी बेरा कि सामान ही आड़ै धरया है। मैं भी गई ना, जब पहली पहली बार नू होया था मेरे गेल्यां भी। देख, मेरे कानी देखै, या छोरी किसी स्याणी बात करण लगी, सीख ले किमे। अरे बहू ने धमकाया ना करया कर माँ, कति राजी राजी राख्या कर। बेटा, तन्ने लागे सै के मैं अर बहू ने धमका दूं? मैं तो तेरे तै भी बढ़कर राखूं उसने, इतने लाड लडाऊं हूँ, इतने लाड लडाऊं हूँ, तो उसके पीर में तो माँ थी कोन्या। अरे माँ आले सारे फर्ज निभाण लाग रही हूँ। तो या ही तो बात कहना चाहूँ हूँ माँ, अगली के पहली माँ कोन्या, तो अड़ै सासू भी माँ ही हुआ है। तू ही माँ है और तू ही सासू है। एक बात बता मन्ने, तू जब किमे छोटी मोटी गलती करया करदी, मैं तेरा रेपटा भी धर दिया करदी। इब इसने थोड़ी बहुत धमकाऊं भी ना, ए माँ, इतना तो हक होगा मेरा। हाँ, सारा हक है, धमका दिए, थप्पड़ मार दिए, चाहे किमे कर दिए, पर बताऊं माँ, कहण में आ जा है। कोई बात ना ले, मन्ने नू बता, तेरी सासू तो तन्ने दुखी ना करे है ना? मन्ने क्यां की दुखी करा, दुखी करती तो मैं आड़ै थोड़ी बैठी पांदी। अच्छी बावली, हमने आंदे बूझ ली राजी खुशी की, तो ही बूझ है के इन्ने। और दुखी करा तो दोबारा थोड़ी ना आण द्यां रे। परसों तो मैं गई थी, हाल फेर आ ली। तेरे में अर मेरे में यो है फर्क, और घणा कोनी वैसे। बाबू, रहण दे इब, इब थम दोनों इब्बे लड़न लाग जाओगे और फिर क्या ही कोन मानोगे थम। मेरी माँ इतनी ऊंची ऊंची आवाज में बोलेगी, पड़ोसी भी आके छत्तां पर के देखेंगे। इब नू बता दे, गलती किसकी है? ये मैंने तक मैं कही है? ना, गलती मेरे बाबू की है। हाँ, करे बेटी, नू सच कही है किसे ने, माँ की तो बेटी होया करे, हर सुख दुख सुन ले, बतला ले, और माँ की मेर ले। ये मेरे तै नू बता दे, किसके घर ना लाडू बांट के आणे हैं और घर का काम के है, फटाफट आ जा। हाँ, आजा, चल, तावली। चप्पल तो बाद में पहर ले, चल। एक जोटा उठण में लागा इसका। अरे यार, दे, बकवास करना रही हूँ मैं। नुए कोन देखा ना, बालक आ रहे हैं। के माँ, मैं और हरा दिया तुमने, मन्ने तो खेत में बुलाया ना करो। अरे हारण की बात सुन ले, ये तो बढ़िया हो गया, तू आ गया। ए सरसम का एक जोटा और लागा तड़कै सरसम कट जाएगी। अर गेहूं तो 5-4 दिन लेंगे बाहण में इब्बे। बाबू, हाँ। सिरसम कटी है जब तो आ तो गया खेत में, गेहूं कटेंगे ना जिब अपनी बाट ना देखियो। ले वा, बढ़िया काम है। अर मैं न्यू कहूँ घरां जाण दे, बहू ताता पाणी करे पावेगी, नहा के न्याल हो जा। बस, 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 बस। हो गया शुरू। ये बहू का गुणगान करदे कोन्या थके भाई, बेरा कोन्या इसा के बूटी घोल के प्या दी थारे ताईं। ले। हैं? के ताता पाणी करेगी? इसा ताता पाणी तो मैं खुद ना कर ल्यूंगी। बाबू, मन्नै तेरे आगे सौ बार कह रखी है, मेरी माँ के आगे तेरी बोड़िया की बड़ाई ना करया कर, इसका चिरडाहट उठै सै। जिस दिन तै आई है बहू, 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 बेरा ना बे, बहू आई सै कि मैं एक जोटा पै, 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 पै कर दी नै। मैं पागल हूँ, सुण रहा हूँ तेरी। सारा तो खेत में काम करवा लिया, अर इब कलेश करण लाग री। अर घर का काम नहीं करे तो के करे बेचारी? तमने वो काल की आड़ी बहू, उसकी वजह तै मेरे पै हाथ उठाया। तेरे पै हाथ उठाया अर मेरी बात सुण, घेंटी में गूंठा दे दूंगा जब बकवास करी तो। अच्छा। बेरा ना बालक नै बसराण ला री, जोटा हो गया, सारा तेरा घर का काम करे, सवेरे तन्नै उठण तै पहले चाह देण लाग री, नहाण नै पाणी देण लाग री, खाण नै टूक देण लाग री, और बात सही क्यों ना? इन तै काम ना चाले। इन तै काम ना चाले। समझ में तारे। चुप। के चुप हो जाऊं? इब तो चुप करवा लेगा, कोई बात ना। घरे जाण दे मन्नै, फिर देखूंगी। घरां मेरी बात सुण ले, बकवास ना कर दिए, ना पटेगी। कदे अपनी जाणे तो खोई फिर दियो ना। के मेरे बाबू? लोग देखां, तू ए चुप हो जा अड़ै। माँ, सुण तो ले, मेरी बात तो सुणेगी एक बार। के सुण ल्यूं? देख ले, सुण मेरी बात। इतने साल हो गए, कदे तेरे बाप नै ना मेरे सामने ऊंची आवाज में बात ना करी। फिर तू काम इसे करे है। के काम कर दिए? हैं? मेरी बात सुण माँ, उनकै देख ताऊ कै, बहू गाड्डी भी लेके आई, सब किमे लेके आई, एफडी भी करवाई 4 लाख रुपए, रोज की खड़ा खोसड़ा बाजण लाग रहा है। अर गाम तमाशा देखै है। वा तो उनकी गलती सै ना, इतना कुछ धन लेके आई, फेर भी उस बहू नै सुणावै, जीण कोन्या दे। जे मेरी बहू इतना कुछ ले आंदी, तो न्यू है ना, हाथ के छाले दाईं राखूं अर उसनै बोच बोच के। उनकी गलती कोनी, बहू की गलती सै, सारे कुणबे नाकां में दम ल्या राख्या। अरे इसकै इसी आणी थी, अगर नाक में सुतली पोए राखै, काम की ना काज की, दुश्मन नाज की। अच्छा, वा बहू उननै सुणावै, वा तमनै दिख गई। अर जे मैं उसनै सुणाण लाग रही हूँ, किमे गलत ना सुणांदी, किमे ना लेके आई, मैं तो न्यू ही सुणाऊंगी जब तक ना ल्याओगी। माँ, उरै तो होली वा होली, घर नै जाके किमे ना कहिए, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तेरे पां पकड़ूं माँ। बस, मैं रहण दे, तू तो हो ही रहा सै रांड का गुलाम। मेरी बात सुण, तमाशा ना बणाओ, ना और पिटेगी, देख ले। इब तमने सारयां के सामी मेरे पै हाथ उठाया, यो तमाशा ना था? फिर कोन उठा दूंगा हाथ। हाँ, तो उठा, यही कमी रह रही सै, यही कमी रहगी। अर मन्नै तेरे तै उस दिन भी कही थी, इसा काम ना करिए जो बुढ़ापे में ढूंढ उजड़ दे तेरा। ढूंढ तेरे तो घणो उजड़ा है, इन बालकां तै उजड़ेगा। न्यू उजड़ै ना तो 100 बारी उजड़ै, इबे किमे उम्र ना होई सै, अर कितना टाइम हो गया ब्याह नै, लाइन लाग रही सै, दूसरा ले आऊंगी। तन्नै शर्म कोनी आंदी ये बात करते नहीं? क्यों शर्म आओगी? माँ, मैं मर जाऊंगा ले, तेरे तै आज कुहा ले, एक बै कुहा ले, चाहे 100 बै कुहा ले, मैं दूसरा ब्याह नहीं करूंगा। तू पहले दिन की न्यू कहण लाग रही, अर तेरी सोच सै या, अगर मैं मेरे बेटे नै दूसरी ब्याह दूं, मैं ना करवाऊं दूसरा ब्याह। तो सोच ले, तू चौधरी के धोरै सै के, को छोरा नै और नै, एकला बेचारा, वो के गरीब आदमी सै बाबू, मर जावांगे जीते जी बे। थारी ए मान ली, थारी बात बड्डी कर लियो। उस चौधरी कै इस छोरी के सिवा कोई कोन्या नै। हाँ। एकला ए सै नै, जिद वो किलड़े उसके आण लाग रहे हैं, तो बेच बाच के छोरी का किमे कर दे नै। फिर वो टूक कितना खागा, उसकै के कमाई है? आए माँ। अकेले का के हो जाएगा? ए माँ। तू बता दे मन्नै। चार किलड़े सैं, तीन बेच दे, एक राख ले, एक में एक जणे का गुजारा हो जाएगा। तेरा मरियामेट हो रह्या के, तेरा किमे कोनी के? अरे बाबू, मेरा तो सारा किमे है। माँ, मेरी बात तो सुण। सुण, सुण मेरा। माँ, एक बार बाबू न्यू बता, काल तो मरी मेरी दादी, अर माँ थारे भी 10 किल्ले आया करदे, मेरी दादी नै तो झट देसी न्यू कह दी थी, जाके नाम करवाया। अरे कड़ै या दुआवै है, या पड़े किल्ले कोनी डबोलेगी, डट जाएगा बे बोई। अर दूसरे के दिन तक कोनी वो होया करे। एक काम कर, सारी साफ सफाई हो गई है, तू झाड़ू काढ के ना और वो गेट तक ले जा, और मैं ना बाल्टी ठा ल्यूं ऊपर तली, दो ऊपर तो पोछा लगा आऊंगी भाज के ना, और मैं पोछा लगा दूंगी फिर, ठीक है ना? क्यों दुखी हो रहे सो? मैं कर लूंगी, इब तो निपट गया काम है। किमे ना है, सारा काम सलटवा दिया, इब आराम तै रहियो सासू बहू, किमे दिक्कत कोन्या। मानो तो कोनी। चावल से काट के ले आऊं। अच्छा, ठीक है। बावली छोरी, नाटते नाटते भी, नाटते नाटते भी गेल बणती रहगी। न्यू नहीं, 2-3 दिन आराम करण खातर आऊं सूं, आराम कर ले। आराम तो तन्नै मैं करवाऊंगी। न्यू बता, के समझै तू अपणे आप नै? हैं? माँ। के समझै है? तेरी वजह तै आज मेरा खसम नै मेरे पै हाथ उठाया है। मनहूस कड़ै की, किस का माँ, मन्नै के करया है? तन्नै ही तो करया सारा किमे। तू ही तो बिघन की जड़ सै असली। जिब तै आई है, सारा घर की सुख शांति खत्म कर दी तन्नै। हैं? हैं? मानेगी कि नहीं मानना है? मानेगी कि नहीं? माँ, मन्नै किमे ना करया। ना, ना, ना करया है, तन्नै तो किमे ना करया। बता, तेरे तै जिब न्यू कही थी, मन्ने दिख ना जी, चली जा उड़े तै। जांदी क्यां तै कोनी तू? माँ, माँ, किमे गलती हो रही हो तो वो बता दे। गलती? गलती तेरे तै ही हो रही है, सारी गलती तेरे तै ही, मेरे तै ना हो रही। जाणै है तू मन्ने, जिब मन्ने तेरे तै नू कही थी कि देख, मेरा असली रूप देखेगी, पर तेरे इस भेजे में किमे और अजीब ना है। बेरा ना अपणे आप नै के समझ रही है? तू नू बता, तेरे बाप तै बात करी तन्ने? हैं? मैंने किसे तै बात ना करी। ना करी ना? ना करी ना? क्यों ना करी तन्ने बात? क्यों ना करी तन्ने बात? क्यों ना करी तन्ने बात? बता। करेगी कि नहीं? हैं? कर लूंगी माँ। मन्ने ना बहुत दिन हो गए, हैं? खेत में एक दिन भी ना जाके देख्या तन्ने। वो सिरसम भी हम ही काट के आए हैं। तेरा के करूंगी? अचार कर लूंगी मैं आड़ै। घर का काम भी तो लाग रही। क्यों? हमने ना करया, हैं? भूखे नंगे घरां की तू, आड़ै आके कुंडली मार के बैठ गई सारा किमे पे। बता मन्ने, हैं? तू, बस, आवाज ना। सुण, वो छोरी कड़ै है? वो काकी और कै जा रही है। मेरी बात सुण, जे छोरी आगे किमे जिक्रा भी कर दिया है ना इस बात का, मैं तेरे गेली के करूँ हूँ, तो सोच लिए, मेरे तै बुरा ना जाणिए कोई, किसे नै बेरा भी ना लागेगा, समझ गई ना? इसे आंगण में गाड़ दूंगी मार के तन्ने। शर्म किते की, और घर क्यां का भी जिक्रा ना करणा है तन्ने, ठीक सै ना? या ना, या शकल दाऊं याद कर ले भी कौण सै मेरी सासू। मन्ने बारी बारी याद ना दुआणी पड़े तेरे ताईं। किसे तै कुछ भी ना कहती। बेशरम, जबान और लड़ावै मेरे सामी सामी। अरे तू चली क्यों ना जाती, मन्ने नू बता दे ना उड़े तै। के करके मानेगी? मार दूं तन्ने, गेट दे दूं तेरे। हैं? ये आंसू पूंछ और तावळ करके पाणी घाल दे मेरा, नहाऊंगी। मेरी के गलती है इसमें? पहले तो आप नू कहवे थे, हमने कुछ ना चाहिए। अरे इनकी एकदम तै डिमांड बढ़ गई। मैं अपने बाप ने क्यूकर कह दूं जाके कि मेरी सासू दहेज मांगे मेरे पे और मन्ने रोज कूटे। निशा। हाँ बाबू। बेटा, थोड़ी चाय बना ले, पाछे मैं आऊंगा मैं। ठीक सै बाबू, चढ़ाऊं मैं चाय। वो के करण लागी भाभी? चाय बनाऊं हूँ बाबू खातर। के हो गया, नू क्यूकर आवड़ तावड़ में हो रहे हो? वो मैं नू पूछूं थी, माँ आज छो में आई है कि रोज नू ही करे तेरे गेल्यां? वो गलती होगी मेरे तै तो, माँ धमका दी तो के हो गया, मन्ने बुरा कोनी मानना इस बात का। अर आज ही होया यो काम तो। भाभी, झूठ ना बोलै, मन्ने सारी बात सुण ली। इसका मतलब आज ना करती माँ ये तेरे गेल्यां हरकतां, बहुत दिन तै लाग रही है। सारी बात सुणी है मन्ने। आ शुक्र है अक तन्ने झूठ बोल दी, अक ताई कै जा रही है, मन्ने सारी बात सुण ली। के बात, मन्ने बात बता पहले। बता, नू ना सोचिए अक मैं सारी बात माँ ने बता दूंगी, कुछ ना बताऊं मैं माँ तै। के बात है? बताऊं जीजी, तमने तो बेरा है, थारा भाई सरकारी नौकरी लाग रहा है। फिर अच्छी बात है, इसमें रोण आली कौन सी बात होगी? पर मेरे खातर तो अच्छी बात कोनी ना या। सपना तो मेरा भी यो था कि मेरा जिसके गेल्यां ब्याह हो, वो सरकारी नौकरी लाग रहा हो। पर माँ नू कहवे, तू कुछ भी ना लेके आई, तेरे 4 किल्ले नाम सैं थारे, तेरा बाबू मर जाएगा उन्ने, जब भी तो वे तेरे नाम होवेंगे, तो इसते पहला उसके जीते जी अपने नाम करवा ले। लुगाई मेरे ताने मारे है, अक इनकी बहू कुछ भी ना लेके आई। और मेरे बाबू ने तो हाथ जोड़ के नू कही थी के सुख की छोरी है। जब तो माँ ने भी किमे ना कही, माँ ने भी या बात कही थी कि 1 रुपया ना रेल में लेके जाऊंगी, लेकिन जिस दिन तै इस घर में आई हूँ, उस दिन तै माँ का यो है व्यवहार, कदे गाल में काढ दे घर तै बाहर। के कहवै तू? कदे। और बाबू कुछ भी ना कहता, भाई भी कुछ ना कहता? किसे की ना सुणती। कहण की कोशिश तो भतेरे करे हैं सारे, पर उनके नू रहवै अक मेरी माँ है, इतनी मेहनत करके नै तो मैं नौकरी लाग गया हूँ। अर बाबू तो नौकरी लाग रहा तो इसका मतलब नू थोड़ी ना है अक बहू नै 2 दिन कोन्या होए घर में आई नै, अर धक्के मार के गली में काढ दे। अरे इतनी बड्डी बात हो रही है भाभी, तन्नै मेरे तै इतना जरूरी ना समझ्या के अक मैं दो बात बता दूं। ना जीजी। जब मैं पूरे दिन की सोचण लाग रही हूँ, अक ब्याहली आई ना, जब इतनी राजी राजी बोलै थी, इतनी खुश थी, या इतनी चुप क्यों है? समझ तो मैं गई थी, पर बस जो ये हरकत हुई ना, यही देखना बाकी रह गया था। चिंता ना कर, माँ तै मत, कुछ भी ना मत ना कहियो। कुछ ना कहूँ। ना तो और भुंडा कलेश करेगी मेरी गेला। तू चिंता ना कर, अर तू रोवै ना, मैं हूँ ना तेरे गैल, कुछ भी ना कहूँ, माँ भी ना कहवैगी तेरे तै कुछ भी, अर ना मैं माँ तै कुछ कहूँ, अर माँ तै नू ना बताइए कि मेरे तै सारी बात बता दी, ठीक है ना? अर मेरी बात सुन, जिस तरह मैं कहूँ ना तन्नै, तू नू ही कर लिए। अर जो भी बात मैं तन्नै बताऊंगी ना, वा बात माँ नै नहीं बेरा लागणा चाहिए। मैं नू सोचूं थी, अक चल आज मैं रुक के जाऊं, पर इब यो सब कुछ देख के मैं नहीं रुकती। मैं इस घर में ना दोबारा आऊंगी 2 दिन पाछै। जो तेरे गेला हो रहा ना, वो बदला मैं माँ तै लेके रहूंगी। जब इसके ऊपर पड़ेगी ना सारी बात, जब समझ में आवैगी कि दूसरे की बेटी नै नू दुखी करया करै। पर किम्मे भी कोना, मैं झूठ बोल के आऊंगी अक मेरी सासू नै दुखी करा है अर अपणा भाई का ब्याह में कुछ नहीं लेके आई तू, अर गाड़ी मांगै है, या चीज लेके मैं दोबारा आऊंगी। अर या बात तू माँ नै भी नहीं बताओगी, ना भाई नै बताओगी। अर दूसरी बात, गलत कदम नहीं ठाओगी। जब बेशक माँ तन्नै जान तै भी मार देगी ना, तो देखी जागी, ठीक है? कितनी भी तंग कर ले, पर एक तो घर छोड़ के नहीं जागी, गलत नहीं सोचेगी, किसे तै कुछ नहीं कहवेगी। सिर्फ 2 दिन दे दे मन्नै, ठीक है ना? मैं सब कुछ ठीक कर दूंगी। ठीक सै जीजी, ज्यूकर तम कहोगे, मैं न्यूए कर लूंगी। ठीक है, तू चिंता ना कर, ठीक है ना? तू चाय बना ले, इतना मैं तैयार हो जाऊँ। हाँ बेटी निशा। दाऊ जी लग रहे हैं तेरा? और के बाबू। क्यों बेटी उदास सी दिखी तू? के बात? किमे बात सै तो मन्नै बता। के बात निशा? जवाब कोनी दिया तन्नै? ना बाबू, मैं तो कती राजी हूँ आड़ै, अर जी तो लागेगा। थम नू बताओ नै, आपनै खुद नै सोचणी चाहिए। इतने दिन हो लिए मेरा ब्याह होए नै, फोन करके मन्नै पूछी, मेरा जी लाग रहा, जब तो कोनी याद रही अक मैं बाबू तै फोन करके पूछ ल्यूं। ए, मैं तो न्यू ही आ गया बेरा पाड़न कि बेटी राजी सै कि नहीं। नहीं, बाप का बेटी के घर के काम? क्यों बाबू? के बताऊं बेटी, जे तेरा भाई होंदा तो आज वो ही आंदा। माँ बाप थोड़ी आया करें बेटी के घर में। या तो सही कहो हो, जब भगवान भाई दे देता तो वो ही आणा जाणा करे। अरे बेटी, तेरे सासू ससुरा तै बिल्कुल मिलकर चालिए, उन्हें कदे उल्टा जवाब ना दिए, उनका कह्या मानिए। ठीक सै बाबू, तू मन्नै ज्यूकर समझावण लाग रहा है ना, जो आज तई समझाई हूँ, मैं उन्हें नक्शे कदमां पर चाल रही हूँ। थारे संस्कारां नै कदे लजाऊं कोनी। ठीक सै बेटी, मैं यो ही चाहूँ था। अरे बेटी, मैं तो तन्नै लेण आया था, मेरा तो जी कोनी लाग रहा था, बस के करूँ। बाबू, ईब तो मैं जा कोनी सकती, लामणी आ रही है, अर मैं बाद में जरूर आ जाऊंगी, तमने कहने की भी जरूरत ना पड़ेगी। अच्छा बेटी, ठीक है बेटी, मेरी लाडो बेटी, मैं यही चाहूँ था कि मेरी बेटी का उरै जी लाग ज्या अर अपना घर समझ के अपना फर्ज निभावै। वह तेरे धर्म के माँ बाप सैं, उनका सारा कहना मानै। या तो सही बाबू, धर्म के माँ बाप हैं, अर इस घर नै अपना परिवार समझ के, अपना घर समझ के तो मैं आड़ै रुक रही हूँ, अर इस परिवार नै अपना समझ के तो आड़ै रुक रही हूँ बाबू। अर जब मन्नै यो परिवार अच्छा ना लागे, अर इस परिवार के भीतर मेरी गेला भेदभाव होवे, तो मैं थमनै बता नहीं देती? हाँ मेरी लाडो, मन्नै तेरे तै या आस थी कि तू मेरे दिए हुए संस्कार नै कदे लजा ना सकै। अर बेटी, इब तो मैं चालूं सूं, बारिश का मौसम हो रहा सै, फिर मोटर इसी थे आऊंगी, बूढ़ा आदमी सूं, इसा मेरे पे चाल्या जागा। ले बेटी, बाबू। मान सम्मान के मैं अपनी बेटी के पहली बार घर आया सूं, खुश रहिए मेरी बेटी, हैं? थम भी ध्यान तै जाइयो। हाँ, ठीक सै। ठीक नै, खाली ए कर दे, थोड़ा सा पानी बच रहा। एक बात तो है। के? आज तो तेरे धरती में पैर ए कोनी टिक रे, जमा फूली फूली सी लागै, चेहरे पे कती न्यारी चमक सी आ रही है। के हो गया? इसी के बात होगी? इसी के बात होती, आज तेरा बाबू मिल गया ना, जब घणी खुश हो रही है तू। हाँ तो राजी भी ना होऊं, इब कितने दिन हो गए थे मन्नै घर ना जाए नै, अर बाबू याड़ै फेट के गया अर बतला के गया, तो मन्नै तो नू लाग गया कि मैं तो अपने मायके में जा रही हूँ। ओ तेरा भला हो जा, जै तू इतनी खुश हो ना, तो मन्नै नू बेरा हो ना, तो मैं दो दिन तेरे बाबू नै आड़े ही डाट लेता। इसी कोई रीति रिवाज सै ही कोनी अक जो छोरी के सासरे में माँ बाप जाके न डटे, या दुनिया ताने मारण लाग जाया करे। अर यो तो ठीक है, बाबू आया, मिल गया, फेट गया, अर जे घणा नू होवेगा, तो नू कहवै थे गेला चाल, फिर मैं नाट गई। रहण दे घणा ज्ञान बांटण नै, मन्नै भी बेरा है, तेरा बाबू पाणी की बोतल गेल लेके आ रहा था, उरे का तो वो पाणी भी ना पी के गया। ना, मन्नै चा प्याई थी बाबू तै। प्याई थी के? फिर तो ठीक सै। और ना के? मेरे मन में तो नू ए रहो, अरे, अक देख घर ही आया था बुड्ढा आदमी इतनी दूर तै, चा भी ना पी के गया। ए बाबू के धोरै मेरे अलावा सै भी कौन है? नू भी कोनी के घर नै भाई भाभी हैं या कोई मेरे तै छोटा है, वो ही संभाल लेगा। अर थमनै बेरा रहा, बाबू की तबीयत इसी रहवै है, दवाई दुई लेण आया होगा, धोरै लाग गया तो फेट गया। सही है, तो मैं कद गलत बताऊं हूँ, मैं तो खुद खुश हूँ। अक तेरा बाबू आया, तेरे तै मिल के गया, अर तू भी खुश होई, अर तेरी वजह तै फिर मैं खुश होया। या तो है ही। जब थम नुए हंसदी रहो ना, तो घर में है ना कती सुख शांति रहो है। तो फिर मैं थारे घर में लड़ाई भी कोनी करती, थम के कहना चाहो, मैं लड़ाई करूँ हूँ? अरे तू तो कोनी करे यार, माँ करे है, तू करे है, मान ले किसे ढाल भी थारी तू मैं हो ना, जिब नरा टोटा हो है। तन्नै बेरा परसों मैं बस में गया ना, उरे तै पूरा दिन मेरा मूड खराब रहा, क्योंकि तन्नै ढंग तै बातचीत तो करी कोनी जांदी आणी, फिर पूरा दिन बेकार ही लिकड़या मेरा। कोई बात ना, आगे तै ध्यान रखा करूंगी। अर ऊं भी मेरा बाबू समझा के गया है, जै तेरी सासू किमे कहवै तो उल्टी मत ना बोलिए। फिर या बात तेरा बाबू न्यारी समझा के गया है, मैं भी तो रोजाना बताण लाग रहा हूँ तेरे तै। तो मन्नै तो आज तै पहला कदे तेरी माँ तै जवाब भी ना दिया है, कितनी कितनी भूंडी करी है मेरी गेली। तो सही है, कोई कोनी। अर जब मन्नै बतानी होती ना, तो मैं अपने बाबू तै सारी बात बता देती। अरे ओ बावली, सासरे की बात ना छोरी नै अपने घर नै कद्दे भी ना बतानी चाहिए। किमे तो घर का कलेश हो उनका, अर किमे छोरी की टेंशन। बुड्ढा आदमी का तो ऊं जी लिकड़ जाएगा ये सब सुन के। हाँ, तो या ए सोच के कोनी बताई मन्नै। अब पहला ही बेचारा परेशान है, अर जब मैं अपना और दुख बता दूंगी, तो बाबू और घणी टेंशन ले लेगा, कोई संभालणिया भी कोनी उसनै। अरे ओ बावली बूच, इब तो उसके हाथ पै चाल रहे हैं, अर भगवान जिसी इसी ना करे, अक वो खाट पे बैठे। जब खाट पे बैठ भी गया ना, तो मैं संभाल लूंगा, जीऊं सूं इब, मरया कोनी सूं। ठीक सै, मन्नै थारे तै याही उम्मीद थी कि मेरे माँ बाबू का भी ध्यान गेल ही राख लोगे। चलो, आए हो खेत में तै। तेरा बाबू कोनी वो, मेरा भी लागदा होगा किमे, मन्नै भी फिकर सै उसकी। हाँ, अपना बाबू। हाँ, नू बोल्या कर आगे तै। इब पानी गरम करूँ या रोटी घालूँ पहला? पहले पानी गरम कर दे, नहाऊंगा, थकावट सी हो रही मेरे। ठीक सै। अर पाछे रोटी खाऊंगा। ले भाई, यो कर दिया उजाड़। के बात है? चाहवै के सो तू, मन्नै नू बता दे, अगन हो ले। माँ, मन्नै के जाण के खोल गेरया यो, दरवाजा खोलो थे आप। अच्छा, तू नू कहना चाहवै सै, यो मन्नै खिंडा दिया। करे काम खुद, नाम मेरा। हैं? बता मन्नै। एक माँ तो ना थी तेरे, हैं? सही कही है किसे ने, जिसका सर पे माँ का साया ना हो ना, वो बिगड़्या करे है। अर वो काम तेरे गेली हो रहा है। नू बता, एक माँ तो ना थी ना, बाप तो था, किमे लखण ना दिए के तेरे ताई? माँ, मन्नै के जाण के गेरया यो, अर मन्नै ना बेरा था के दरवाजे के उस तरफ थम खड़े हो। क्यों? दीदे फूट रहे सै तेरे, दिखदा कोन्या, हैं? गिटणा हो तन्नै तो जिब तो दिख जा है, कोई चीज कड़ै भी धरी हो, उड़ै तै भी टोह ल्याओगी तू। माँ, जितना तू कहन लाग रही, इतना तो मैं खाती भी कोनी। अच्छा, खाती कोन्या, या जबान लड़ान लाग रही इतनी मेरे गेली तू, किमे काम कर लिया कर नै, हैं? चुप रह लिया कर मेरे आगे, बेशरम कड़े की। अर मन्नै नू बता, तेरा बाप आया था, म्हारे तै मिलण जोगा भी ना होया के वो? पर क्यां तै मिल के जाओ, नजर मिलाण जोगा सै तो कोनी म्हारे गेली। नू बता, क्यों उठवाया था उसने तन्नै? हैं? एक फोन कर सके थी तू कि मेरा बाप आ रहा है, माँ जी घर ना आ जाओ। पर क्यां तै? सौ तो चुगली पिटी होगी मेरी तन्नै उसके आगे। मन्नै कुछ ना कही माँ किसे के भी आगे। अर बाबू तो तावळ तावळ में आया था, ढंग तै चा भी कोनी पी के गया। रहण दे, वो एक टांग का लंगड़ा सै ना, नू कह्या करे है, लंगड़ा अर काणा बाद होया करे सै, वही काम है, उसी उसकी बेटी है, किमे लखण ले कोन्या रही, बेकार किते की। 36 तो खसम बनाए होगे तन्नै अपने घर नै। माँ, के बोलण लाग रही है? सही बोलण लाग रही हूँ, बिल्कुल सही। क्यों म्हारी छाती पे मूंग दलण लाग रही सै तू? जांदी ख्यात तो कोनी उरे तै, पेंडा छोड़ दे म्हारा। क्यूकर चली जाऊं? इस घर में ब्याही आई हूँ मैं, अर आड़े तै जाओगी तो मेरी लाश ए जाओगी। पक्की है ना तेरी लाश जाओगी? आज तेरी लाश ए गिरा दूंगी। बता, क्या करेगी तू? हैं? माँ, छोड़, माँ। छोड़ दे के? तेरी लाश ए जाओगी, मन्ने बहुत घणा बर्दाश्त कर। ये गल लाग रही है, फिर से बहू ने मारेगी ना जान से। हाँ, क्यों? मारूंगी। के गोड़ कर दिया ने? देख, इतना उजाड़ मेरे पे तो ना करवाया जा, रोज की रोज। अर मैं तो सारी बात भूलने तैयार थी, पर ये डटा जिब ना, कुलक्षणी किते की। अरे फिर क्या हो गया, दूध खिंड गया तो बदले में जान लेगी। फ्री में आवे सै, आज आज ना खिंड्या, रोज का काम सै इसका उजाड़ करना। बाबू, इसमें मेरी गलती ना, मैं तो दूध लेके भीतर जाऊं थी। अरे बेशरम, इब मेरा नाम ले है। क्या? तू के करके मानेगी? मैं इसने जान तै मारूंगी, बहुत बर्दाश्त कर ली मैंने। चल भीतर। हाँ, चल भीतर ने। आज तो बचा ली तमने, आगे देखूंगी कौन बचावे इसने। और कितना सहन करना पड़ेगा जीजी? तमने 2 दिन की कही थी, ए तो आज फैसला हो जा, अर नहीं तो आज मैं फैसला कर दूंगी। मन्ने कोनी जीना। सिर पर तै कती पानी जा लिया। अर मैं ना तो मरी रह रही, ना मैं जीती रह रही। किसे तै बता भी ना सकती कि मेरी गेला के होण लाग रहा है। फिर भी सबके नू रहवै कि मैं अपने बाबू तै बताऊं। सुनीता, क्या बावली? रोण क्यां तै लाग रही है? के रोण लाग रही हूँ माँ, सब कुछ खत्म हो गया। खत्म हो गया? बेटा, घरां सब ठीक सै ना? बटेऊ भी ठीक सै? कुछ ठीक कोनी माँ, तेरी बेटी को धक्के मार दिए उनने। धक्के मार दिए? गाड़ी मांगे नु कह तेरे भाई कह, हम तो कुछ भी ना लेके आई। उनकी इतनी हिम्मत होगी के तेरे धक्के मारेंगे? अर के कमी छोड़ राखी सै मन्ने, जो उन तै मुंह तै काढ़या ना, वो सारा सामान पहुंचा राख्या है। माँ, गली में इतनी बेइज्जती कर दी, कोई बात ना। अर मार पीट के काढ देगा। जिस दिन तेरे धोरै गाड़ी आ जाए ना, उस दिन आ जाइए, नहीं तो घर न बड़न की कोई जरूरत ना है। मैं बात करूंगी, नू कुकर घर ना बड़न देंगे। अर तम खड़े खड़े के देखण लाग रहे हो? छोरी रोण लाग रही है, इतनी बड़ी बात होगी, हर देख सुन होके सुणन लाग रहा। अच्छा, आज तेरी बेटी बात आई तो तेरा कालजा पाट के हाथ में आ गया, अर तू करण लाग रही, वा किसी की बेटी कोनी? एक बार सोचा है तने? एक तो ना कड़े की बात कड़े ना पहुंचाओ। अरे सवाल मेरी बेटी का सै। कड़े की बात कोनी, या बात इस घर की है, उरे की सै। तेरी बेटी का तो माँ, बाप, भाई सब किमे है, अर वा बिरानी जाई है, उसके किमे भी कोनी। ठीक सै, अर इब गाड़ी दे तेरी बेटी ने। हाँ, तो कोई दिक्कत ना सै, के कमी है? वो कड़े सै? कुलदीप, कुलदीप। बला। उरै आ। मेरी बात सुन, इब के इब। सुनीता कोई आई? अरे बात सुन ले ने। बता। बता, इब के इब जा, अर बाजार में कौन सी गाड़ी की कही सै बेटा? मेरी बात सुने, छोरों ने गाड़ी मैं कोन देण दूं बे। किसी गाड़ी, कौन सी गाड़ी माँ? बेटा, तेरे जीजे और ने या घर तै मार पीट के काढ दी, गाड़ी चाहिए उनने। तो फिर मैं के करूँ, खिलौना थोड़ी कोई 5-10 रुपया ला के दे दिया, 15-20 लाख बिना गाड़ी कोनी आवा, अर मैं कड़े तै देऊंगा? अरे मेरा इतना ब्यूत कोनी। अर सैनी, ये तेरी बेटी घरां बैठी रहेगी, लोग तेरा मुंह पर थूकेंगे, अक थारी छोरी घरां क्यों बैठी है, जब बेरा लगेगा तन्ने। करवा दिए थू थू सारे गाम में माँ, तेरे के आट लग गया है, बेइज्जती होगी तो मेरे बाप की होगी। अरे तुम बावले हो गए क्या? किसी बात करण लाग रहे हो? हमें बावले। थारी बेटी सै, तेरी बेबे है या। फिर बेबे है तो तन्ने इस चीज की कदर तो कोनी, या भी तो किसे की बेटी होगी जो तेरे घर में आ री ब्याही, हैं? अच्छा, तम इसकी बराबरी उसके बराबर करोगे तम? वा तो उसके पां की जुत्ती के बराबर भी कोन्या। अच्छा, तेरी बेटी तो बेटी है और किसी की बेटी है कोनी? क्यों, वा बिना दर्दां की सै? के बात है, के सोचे है तू? मेरी बात सुने, भगवान का घर में देर है, अंधेर कोनी। जैसे को तैसा मिलेगा, तराजू तोल देगा न्यू, बराबर बराबर, ना घाट ना ज्यादा। हाँ माँ, बाबू सही तो कहण लाग रहा है। जो तने मेरे भाभी गैल करया है, आज वो ही मेरे गैल्या हो गया ना, ये बात मेरे पर आई तो तेरा इतना चरड़ाटा लग गया, तेरा इतना दुख होया कि मेरी बेटी घर तै काढ दी। वा किसे की बेटी कोन्या? सुनीता, हाँ, के बोलण लाग रही है? मैं सारी बातां का बेरा है, तू ना बताओगी तो मन्ने बेरा ही कोन्या। के कर राखी तन्ने उस बहू के गेल्या? जीणा हराम कर राख्या तन्ने। अर तू तो न्यू सोचै है मेरी छोरी नै किमे बेरा ही कोन्या। उस दिन मैं छात पे थी, सब कुछ सुणन लाग रही थी मैं। अर 2 मिनट रुक जा एक बार। मौसा, मौसा जी। चौधरी, उरै। ल्यो जी, संभालो, ये जायदाद के कागज है जी, इसमें 4 किल्ले और मेरा घर, सब मेरी बेटी का नाम है जी। जो ले ले माँ। लेंदी कोनी, पकड़ ले। तन्ने 4 किल्ले चाहिए? तन्ने जो चाहिए था वो ले। इस आदमी ने अपने पेट का गांठ ला के ने तेरी डिमांड पूरी करी है। इसने किमे कोनी देखा था, एक बेटी बेटी दिखै थी, कि इसकै बेटी ए तो थी, इसकै कोई बेटा था। तन्ने एक बार भी कोनी सोची अक यो आदमी के छाती पे लेके जाएगा, इसका सब किमे तो तू ले रही है। बेटी धन हो सबतै बड़ा, और वो तरती दे दिया, तन्ने के चाहिए था? और यो धन चाहिए ना, ले ले इस धन ने। चारों के चारों किल्ले हाईवे पे हैं, खा के मर जाइए। और सुन मेरी बात, यो धन ले पाछे, ना तो मैं न तेरा, ना यो छोरा, ना या बहू, यो परिवार तेरा और तू रह गया, हम को रहवां। ले पकड़। इन किल्ल्यां नै सर पर धर के नाच लिए तू। एकली भींत तै टक्कर मार लिए माँ, हम तो लिकड़ जावांगे आड़े ते। अरे एक बार भी कोनी सोचा, यो पांत आधा माणस, ये क्यूकर रोटी खागा? उन किल्ल्यां भरोसे टूक खाता, उस दिन वो टूक खोस लिए इस माणस के। देख आंख्यां में इसकै, एक बार देख, इसकै डर सै कि इसकी बेटी ने कदे मार ना करे तू। बस करो। हाँ, ये बस करो, क्यों करां बस? तन्ने करी थी, किसे की सुनी थी तन्ने? आज बात तेरी बेटी पर आ गई तो तेरा इतना दर्द हो रहा है, और तू इस घर में बड़ी थी ना या, उस दिन दुखी करण लागी थी सिर्फ इन किल्ल्यां खातर। ले, पकड़ इब इस किल्ल्यां ने, आगे चारों किल्ले अर घर। एक बिना माँ की बेटी छाती कोनी लाई गई तेरे पे, शर्म आनी चाहिए। मन्ने तो इतनी बार कोशिश करी थारे तै बताण खातर के वे किल्ले मेरे नाम है। अब मैं इतनी बार कह्या करती, माँ एक आधी बार तो घरां जाण द्यो, मैं ऊ ना जाऊं थी घर ने। वो तो मैंने पहले नाम करा। कागज लेण खातर कि मैं ये चारों बस कर बेटा, किमे बोलण की जरूरत ना सै। अपणी इस माँ ने माफ कर दे, माँ कहलाण के लायक कोन्या मैं। ना बेटी, मैं कहूँ हूँ, ये मगरमच्छ के आंसू हैं, इसने देख के माफ ना कर दिए। आज तू माफ कर देगी ना, तो तेरे बरगी बेरा नी कितनी बेटी लाचार है, कितनी की मजबूर है, कितनी आग लगा के मरै है, वे तन्ने कदे भी माफ नहीं करेंगी। आज तेरी या बात कहूँ मैं, मैं तेरा सुसरा हूँ और इसका आदमी हूँ, मगर मेरी औरत आसपास नहीं है या, मैं छोड़ूंगा तन्ने, मैं तलाक दूंगा आज। और बाबू, ऊ भी के बेघर थोड़ी ना है, 4 किल्ले हैं और घर भी है, थम दोनूं उड़ै रह लियो ना, मौसा धोरै, वो भी अकेला। के बोलण लाग रहे सो तम? अरे बालकां का घर उजड़न लाग रहा सै, पहले इनकी तो सुलझा ले, फिर तम जो सजा देओगे मन्ने मंजूर है। सजा मैं कोनी देऊं, जब भगवान के घर आना है ना, तो सजा वो देगा। और आज मैं कहूँ हूँ, कीड़े पड़ के मरेगी, कोई चुगणिया नहीं पाओगा। अर माँ, अर माँ भी किस मुंह तै कहूँ, माँ कहती ना भी शर्म आवे मन्ने, अर तू मेरी माँ है। अर दूसरी बात और बता दूं तन्ने, मैं घर तै कोना काढी, इतना गिरोड़ा सा खानदान कोना, अर ना मेरी सासू गिरोड़ी, तेरी ढाल घटिया कोना, बहुत अच्छी है वा, बहुत अच्छी तरियां राखै है, बहुत लाड प्यार तै राखै है मेरी सासू। अरे माँ, एक माँ का है ना अपने बेटे के प्रति बहुत ज्यादा गर्व हो, उसने अपने मान हो है अक मेरा बेटा, लेकिन माँ, तेरा प्यार तो मेरे प्रति कती ए फीका रहेगा। तन्ने अपना बेटा नू लगा ले, बेचना काढ लिया था एक किस्म तै। ना, ना बेटा। हाँ, दिख तो गया भाई, 4 किल्ले अर एक घर। मन्ने किमे कोनी चाहिए, आग लगा दे इनकै, मन्ने मेरा परिवार चाहिए। चौधरी, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई सै। सुन ले, मैं घर तै थोड़ी ना काढ राखी हूँ, म्हारा दोनों का प्लान था, मेरा और भाभी का। क्योंकि उस दिन तू जो सफाई करण लाग रही थी ना, जो भाभी पर हाथ ठा रखा तन्ने, मैंने सारी बात सुन ली थी। इस मारी मैं 2 दिन का नाम लेके उल्टी चली गई थी, और मेरी भाभी की पहले ही सारी बात हो गई थी। चाहे किमे भी करे, पर तमने मेरी आँख खोल दी। के सबतै बड़ा धन जो बाप अपनी बेटी दे दे, वो ही होया करे है। अरे मैं दुनिया की चकाचौंध में खो गई थी, के धन दौलत कोन्या लाई। आस पड़ोस के जो मेरे तै बतांदे, मन्ने वो ही मानदी रही। और इस पे इतना जुल्म करया है कि आज जे मैं इसके पाँव भी पकड़ लूँ तो मेरे माफ, जो भी मैंने पाप करे वो माफ ना होवे। बेटा, मन्ने माफ कर दे। मेरे आगे हाथ मत ना जोड़। के हो गया, तू मेरे ते बड्डी है, तन्ने मेरे ते कह भी दी। तो मन्ने सुणी है। मन्ने कदे बचपन तै रीत तै माँ का प्यार ना मिल्या था। मैं बस तेरे ते या आस लगाए बैठी थी कि मैं मेरी ब्याह करके ने जब अगले घरां जाऊंगी, मेरी सासू मन्ने माँ की ढाळा राखेगी, माँ का प्यार देवेगी। बस बेटा। या बिना माँ की बेटी है, छाती कै ला ले, तन्ने माफ कर देगी या। बहुत बड़ा कर्जा है इसका। जो प्यार तन्ने आज तक ना मिल्या ना, वो प्यार ही मिलेगा। मेरी बेटी का आंख्यां में एक भी आंसू ना आण दूं। मन्ने ना चाहिए किमे भी, मन्ने मेरा परिवार, मेरी बेटी चाहिए। मन्ने चौधरी साहब। बेटा। चौधरी साहब, हाथ ना जोड़ो। सब कुछ मेरी बेटी का ही तो है, मैं कित लेके जाऊंगा? चौधरी साहब, हमने किमे कोनी चाहिए, म्हारा सब तै बड़ा धन आ रह्या है, इसतै बड़ा धन हमने और किमे कोनी। चलो। तुम भी माफ कर दियो मन्ने। कोई बात ना, माफ। कोई ना माँ, तू सुधर गई ना। तुम भी सुधर जाओ, नहीं हो इसी हाल होगा। भाई, शौक गुनाहों की ये मंडी, मीठा जहर जवानी है, और कहते हैं जिसको मोहब्बत, वो कुछ नोटों की कहानी है। रुपया सब किमे है भाई आड़े, कोई किसी ने कोनी चाहंदा, देख लिया होगा। और आखिरी में रुपये काम कोनी आंदे, यो परिवार काम आओगा। जिसके धोरै परिवार है ना, वो सब तै बड़ा धनवान है। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। और आड़े तो पहुंच गया हो तो लाइक कर दो भाई, शेयर कर दो। पहली का तीसरी।